जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग में नीरज। अब बात करबो बड़े बड़े खबर मन के, जैसे पाछू कई महीना ले जिहां कोरोना संक्रमण के लक्षण पूरा देश ही नहीं, पूरा विदेश में के संगे संग छत्तीसगढ़ में घलोक देखे बर मिले रिहिसे। अउ अभी के बात करबो त अभी अब 2-4 दिन ले बर्ड फ्लू के मामला ह आगू आवत हे। आप मन ल बता दन के बर्ड फ्लू के मामला देश विदेश म देखे ल तो मिलत हे, लेकिन एखर अब असर छत्तीसगढ़ म भी देखे ल मिलत हे। पाछू 3-4 दिन ले बालोद जिला म जिहां कौवा मन के मौत के खबर आइस, ओकर बाद फिर मनेंद्रगढ़ म 50 मुर्गा के मरे के खबर आइस, ओकर बाद फिर कोरबा म कबूतर मरे के खबर आइस हे। त एक कोती कोरोना ह अभी गए नहीं है, त उहें बर्ड फ्लू के मामला ह अब लगभग एक हफ्ता हो गए सामने आवत हे। वेरी गुड, बाहर मत गिरा। लगातार देश विदेश म कोरोना जैसे महामारी फैले रहिसे, ओकर बाद अब बर्ड फ्लू धीरे धीरे अपन पैर पसारत नजर आवत हे। अउ उहें छत्तीसगढ़ म घलोक एखर लक्षण देखे बर मिलत हे। अउ ये सब मामला लेके प्रशासन पूरा तरह ले मुस्तैद हे। अउ जगह जगह सैंपल लेहे के काम जारी हे प्रशासन के द्वारा। पशुपालन विभाग एमा सक्रियता से अपन काम करत हे। यही खबर में ज्यादा जानकारी बर हमर बिलासपुर ले विशेष संवाददाता जुड़त हे निशांत। निशांत, पाछू कई महीना ले कोरोना संक्रमण के मामला देखे ला मिलत रहिसे, अउ अब पाछू 3-4 दिन ले बर्ड फ्लू के मामला आगू आवत हे। कोन तरह के माहौल हे बिलासपुर म, अउ प्रशासन एखर बर का कुछ तैयारी करे हे? जी नीरज जी, मैं आप मन ला बता दें कि अभी लगातार बर्ड फ्लू के शिकायत आए अउ केंद्र ले भी आदेश दिए जा चुके हैं राज्य मन ला कि जहां जहां बर्ड फ्लू के संभावना दिखत हे, वहां वहां जांच जारी रहे और लगातार प्रशासन के द्वारा, बिलासपुर प्रशासन, छत्तीसगढ़ प्रशासन लगातार बर्ड फ्लू में अपन सक्रियता दिखात हुए सख्त हवय और लगातार पक्षी मन के जांच लेके पशु विभाग और संगे संग वन विभाग दोनों ह एक संग अपन ताल में ताल के जांच करत हे। आप मन ला बता दें कि बिलासपुर में भी बर्ड फ्लू के जांच लगातार चलत हे। पशु विभाग के जेन अधिकारी हे बताइस कि अलग अलग ब्लॉक स्तर में टीम बनाए हे, वो टीम ह जांच करत हे, हर विभाग में जांच करत हे अलग टीम। और आप मन ला बता दें कि कानन पेंडारी हमर जो जू हे, तेन में जेन पशु विभाग के जेन अधिकारी मन हे, तेन 17 जाति के पक्षी मन के 166 या 67, लगभग 66 पक्षी मन के जांच करिस हे और पूरा को संभावित पूरा तरीके से ठीक हे पक्षी मन। निशांत, बात करबो आम जनता मन के, लोगन मन के, त कोन तरह के माहौल देखे बर मिलत हे शहर म? अभी आम जनता भी एक डरे सहमे हुए दिखत हे, काबर कि तरफ कोरोना नहीं है कि दूसर तरफ नया कोरोना के स्ट्रेन आगे रहिसे, ओकर बाद तीसर तरफ फिर एक तो नया जोन बर्ड फ्लू हे, तेन दिखे लगिस हे ओकर परिणाम। लगातार बालोद जिला में देख सकत हन, मनेंद्रगढ़ जिला में देख सकत हन कि कैसे प्रकार के पक्षी के मरे के खबर आत हे सामने में। तो लगातार प्रशासन सक्रिय हे और लोगन मन भी अपन सावधानी बरतत हे कि बाहर के चीजन कम खाएं और लगातार जैसे मुर्गा हे और अंडा मन के खपत तो कम हो गए हे और ओकर जांच लगातार चलत हे शासन प्रशासन के द्वारा। जी निशांत, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। त बात करबो बर्ड फ्लू के, त वही 3-4 दिन ले अपन कहर बरपात हे अउ छत्तीसगढ़ म एखर पूरा तैयारी कर लिए गए हे प्रशासन के द्वारा, पशुपालन विभाग के द्वारा। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।